गईले तब भक्त लोग का कहले अरे आ गईले राम रघुराई अवध में अरे बाजेला घर घर बधाई। आज पूरा भारत देश में कि आ गईले तनी रउआ लोग तनी हाथ छके भगवान के आवला की केकरा केकरा खुशी बा तनी हाथ छाई तो सब लोग पूरा पर हाथ छके और प्रेम से ताली बजा के आ गईले राम रघुराई अवध बाजेला घर घर बधाई। आ गईले राम रघुराई अवध में बाजेला घर घर बधाई। आ गईले राम रघुराई अवध बाजेला घर घर बधाई। आ गईले राम रघुराई अवध में बाजेला घर घर बधाई। घर घर बधाई बाजे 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 घर घर बधाई। संघवा में संघवा में हनुमत गोसाई अवध बाजेला घर घर बधाई। आ गईले राम रघुराई अवध में बाजेला घर घर बधाई। बधाई अवध बाजेला घर घर बधाई। आ गईले राम रघुराई। हरे राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। राम हरे राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण। आ गईले राम रघुराई अवध बाजेला घर घर बधाई। अच्छा मुकेश कुमार जी के माता जी का तरफ से 101 रुपए पुरस्कार रुआ के बेकार में देनी है। राम जी अइले लक्ष्मण जी अइले राम जी अइले लक्ष्मण जी अइले। भरत भुआल शत्रुघ्न जी अइले। भरतने आल शत्रुघ्न जी अइले। राम जी अइले लक्ष्मण जी अइले भरत भुआल शत्रुघ्न जी अइले। और के संघवा में हो संघवा में हनुमत गोसाई अवध बाजेला घर घर बधाई। संगवा में हनुमत गोसाई अवध में बाजेला घर घर बधाई। आ गईले राम रघुराई अवध बाजेला घर घर बधाई। आ गईले राम रघुराई
अमित जी से दुबे जी से अमित जी से भजना गवाई अवध में